तो इब तू नू चाहवै है, तन्नै मैं सिंहासन पर बिठाऊं अर फेर तेरे ती भोजन ग्रहण करवाऊं मैं? माई, जो ये बाबा धोरै आया है ना, वो कदे खाली हाथ नहीं गया है। बाबे तो निरे घर लुट्टण के होवै हैं, इनके उपायां तै छोरे कोनी होवै। कोनी जाऊं आज पाछे, क्यों मेरे सिर नै हो रहे हो, कती ए पाछे पड़ गए। नमो नारायण बाबा जी। नमो नारायण माई। बाबा जी, मैं बहुत दुखिया लुगाई सूं। माई की बेटी, इसा के दुख हो गया? बाबा जी, पहली बात तो या, मेरा कोई पोता कोनी, एक पोती हो रही है, और उसके बाद कोई बालक पेट नहीं पड़या है। और दूसरी बात या, घर में कती भी सुख शांति कोनी। माई की बेटी, चिंता ना करे तू, तू बाबा का दरबार में आई है ना, भगवान तेरी सुनेगा, आज नहीं तो तड़के। देख, म्हारा काम है भजन करांगे, थारा नाम की अरदास लगावांगे। सुणै कौन गा? ऊपरला। सबका मालिक एक है, इसके ऊपर आस राख, तोड़ै ना। बाबा जी, आस तो लगाए बैठी हूँ, पर आप बताओ ना, के उपाय करना है, मैं तो वो ही कर लूंगी। माई की बेटी, उपाय बे किम्मे कोनी करना, ठीक है? तेरा छोरा की बहू कने बालक पेट पड़ जाएगा। आगे फिर मेरा दरबार में आ जियो, आगे फिर मैं दवाई दूंगा, परहेज बताऊंगा, उन परहेजां ने निभा लियो, भगवान सुथरी थारे घर में खुशी ला देगा। ठीक सै बाबा जी, जो आप कहोगे वही करांगे हम तो, सारे परहेज पुगावांगे। जै थोड़ी सी भी हुआ बस पूजा पाठ में, परहेज में दिक्कतबाजी कर दी ना, फिर बाबा की गलती ना काढ दियो, फिर गलती थारी पाओगी। मैं मेरी मेहनत करूंगा, भगवान का आगे पुकारूंगा, इन दुखियां का भी दुख दूर कर। हाँ बाबा जी, सब काम करूंगी मैं, जो जो कहोगे। और बताओ। और तो माई की बेटी यो है, देख, तेरे जिस दिन घर में खुशी हो जावे, पोता हो जावे, उस दिन मंदिर का देख, काम अधम रह रहा है, थोड़ा बहुत दान दे दियो, इसका सुधार कर दूंगा, ठीक है? न्यू को 500 दे के जाओ, को 700 दे के जाओ है, कट्ठे हो जाओ है, जब मंदिर में चढ़ाई लगा दियो, सबका सिर का है यो, मेरा एकला कोनी, ठीक है? भगवान का दरबार है, इसमें कोई आओ, भजन करके जाओ, भजन करण में ना अच्छाई आवे है, बुराई नहीं होती है। बाबा जी, मेरे सारे काम सिद्ध कर दो, मंदिर का भी काम करवा दूंगी। माई, जो ये बाबा धोरै आया है ना, वो कदे खाली हाथ नहीं गया है, झोली भर के ले गया है। अर तू भी चिंता ना करे, तेरी झोली भरेगी। ठीक सै बाबा जी, फिर तो मैं प्रसाद भी लगवा दूंगी मंदिर में। वा तेरी इच्छा, जो मन्ने कही है, इते फालतू मैं कह नहीं सकता। हाँ, दुनिया भोंकण की हो है, किसी की भोंका में ना आ जाइए, न्यू कहूंगी, ओड़े के है, कुछ कोनी ना, विश्वास राखिए, इस कान तै सुन लिए, इस तै काढ दिए, जै तन्ने पोता चाहिए है तो, अर नहीं मन्ने कोई मतलब कोनी। दरबार है, सब आवां, सब जावां है, ठीक? हाँ बाबा जी, मैं तो विश्वास करके ही आई हूँ, मन्ने पूरा भरोसा है, जो आप कहो हो वो काम होवेगा जरूर। जिसने विश्वास कर लिया ना, वो कदे हारया कोनी, जीत्या है। जा तो, तेरे भी घर में ना लाल खेलेंगे आंगण में। ठीक सै बाबा जी, नमो नारायण। नमो नारायण। जिस दिन बेटी के पेट में बालक पड़ जा ना, हाँ, उस दिन दरबार में ले आइए, यार माथा टेकवा जाइए, आगे की फिर आगे बताऊंगा। ठीक सै बाबा जी। नारायण, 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 नारायण। हाँ, आगी के? हाँ, आगी, उड़े तो थी। झूठ ना बोलै, सारा पड़ोस में देख्या मैं। ओहो, इमरती के बैठी थी मैं तो। क्यों किसे खुंड बजवांदी हांडै है? घर नै रहा कर अपने। 1 घंटा हो गया टुक्का की बाट देखदी हांडी। खुंड ना बजवाती मैं किसे का, इतना टाइम ना है मेरे धोरै। वो तो उसने बुला ली थी, न्यू बोली के मंजू आजा, कई दिन हो गए, बैठ जा नै, तो दो अपना भजन करके आगी। रहण दे अनुराधा पौडवाल बणन नै। रहण दो ना आप भी। मेरी बात सुनो, जब हम किसे का शुभ काम में नहीं जावांगे तो म्हारे कौन आओगा? सारे आ जाएंगे। और मन्ने बेरा भी तू क्या खातर बैठे है, चुगली चाटे खातर। मैं और चुगली? किस तै सुन लिया आपने? मैं चुगली ना करया करूं। परसों तो पाला की बहू कह थी, बोली बहू के बारे में न्यू न्यू कह थी। हे भगवान, जो दुनिया कहोगी मान लोगे? कोई झूठी कोनी कहवै, थोड़ी बहुत तो सच्चाई होएगी बात में। हाँ, झूठ तो मैं बोलूं हूँ, लोग तो थमने साचे ही लागेंगे, है ना? तो अपना घर ने जी कोनी लागदा के तेरा? मैं न्यू कहूँ, थोड़ी देर होई है मन्ने तो गई ने। बहुआणी सै, एकली घर ने रहवै, अच्छा लागे? कोई बाहर का आदमी आ जा या बोलती सुथरी लागेगी? कोई ना हो मेरे पाछे तै, सबने बेरा है के इस टाइम घर ने रहवे है, कोनी रहती। हाँ, तो और थम भी तो बाहर ना हांडे जाओ हो, आदमी होगे तो थम बाहर बाहर रहोगे, हैं? लुगाई का मन कोनी होवे? मैं तो बाहर जाण की टाल कर दूंगा, सारे काम तू संभाल लिए, भैंसां का, खेतां का। कोनी जाऊं आज पाछे, क्यों मेरे सिर ने हो रहे हो? कती ए पाछे पड़ गए। और असल बात तो या है, भूखे मरते बरड़ाओ हो, और बहू है ना घर ने, उस तै मांग लेते। अच्छा, बहू ने टोकूंगा जाके, भीतर रोटी घाल दे, अच्छा लागूंगा मैं? अच्छा, ये कौन सी बात है, बहू भी बेटी ही होवे है। हो, अड़े बैठी, घर का काम कर ले। कर लिया जी। फिर उदास क्यां तै है? घर की याद आ रही। किसका नाम ले है? उस पनौती का? न्यू क्यों कहवे है? बेटी वा थारी। जद मन्ने बेटी चाहिए ही नहीं थी, मन्ने तो बेटा चाहिए था, जो तू दे ना पाई। तो या तो ऊपरले के हाथ में बात है, मैं थोड़ी ना कुछ कर सकूं। अर बेटी के कम होवे है? बेटी कम ए हो है, तन्ने कोनी बेरा, आजकल किसे ने भी मुंह दिखाण जोगी कोनी छोड़ दी बेटी। या चीज तो छोरे पे भी लागू होवे है। जो दूसरे की भाण ने अपनी भाण समझे, तो छोरी कित्ते गलत कदम नहीं उठावे। मेरे ती घणा ज्ञान देण की जरूरत ना है, छोरी कद्दे भी छोरे की ओड़ नहीं कर सकती। अर आज तो उस मनहूस का इस घर में नाम ले दिया है, दोबारा ले ना दिए। न्यू क्यूकर नाम ना लेऊं? उसका फोन आया था, मम्मी, मम्मी, याद कर रही थी वा, और मन्ने भी उसकी घणी याद आ रही है। उसने नू कह दिए, तेरी माँ और तेरा बाप दोनों तेरी खातर मर गए हैं। न्यू मत कहो, इतना तो पाप मत ना करो। बाप हो आप उसके, और मैं तो इस बारे में सोच भी नहीं सकती। माँ हूँ मैं तो, मन्ने तो जाम राखी है। उसका पैदा होने के बाद कै बै सफाई करवा ली, अभागण है वा। अभागण ना है मेरी बेटी, थारी सोच गलत है। मैं तो ना मानती इस चीज ने। छोरा छोरी एक समान होवे है, अर सब तै पहला तो माँ बाप बण्या जाया करे। छोरा छोरी तो बाद की बात होया करे। तो ये फालतू की बात तो मेरे गेल करे ना, समझी? अर माँ ने एक बाबा बताया है, उसके धोरे चली जाइए। क्यों? वो किमे उपाय बताओगा जिसतै छोरा हो जा। ये बाबे तो निरे घर लुट्टण के होवे हैं, इनके उपायां तै छोरे कोनी होवे। भगवान चाहोगा जब होवेगा। तेरे समझ में ना आ रही मैं के कहण लाग रहा हूँ। जद कह दी माँ गेली जाणा है तो जाणा है, मन्ने छोरा चाहिए हर हालत में। तो फिर बाबा धोरे तो कड़े तै छोरा आवे था? तेरे ती बताई है ना, उपाय बताओगा। ठीक है, चली जाऊंगी। अर ये फालतू की बात मेरे आगे ना करया कर, अक मैं उस छोरी ने याद करूं। याद के करूं यार, जामी है तो याद तो आवेगी। तो वा पड़न लाग रही ना आपके मामा के, सही है, उड़े पड़न दे। तो फिर मामा ने ठेका ठा लिया उसका? मेरा भी तो जी करे अपनी बेटी ते मिलण ने। सही पूछे ना, मेरा जी तो इसा करे था, पैदा होण दे, घेटी में गूंठा दे के मार दूं, लेकिन के करूं, गाम समाज नू कह दे, एक बाप ने अपनी बेटी मार दी। कसर तो ये भी ना छोड़ रहे हो, जिंदा जी मारे। तू घणी ना बोल, तेरे ती कई बार कह लिया मन्ने। जा हाथ उठ गया ना, ठीक सै, जा खड़ी होके रोटी घाल ल्या। ले आओ। हाँ लिया, इतने मैं भी हाथ मुंह धो लूं। क्यों ना समझता यो? इसकी भी तो बेटी है, इसके न्यू नहीं होती अक मैं अपनी बेटी ते मिल लूं। किसा बाप है, समझ में ना आ रही। ल्यो जी, गरम गरम कॉफी। ढंग तै बनाई होगी, कदे चीनी ना गेरी हो इसमें। यार, तेरा ना बेरा पट्या, कदे न कोई ढंग से उबाल करया कर, और कदे न कोई कम चीनी गेरया कर। हाँ तो उबाल भी लिया कर और चीनी भी ढंग की गेर लिया कर, दोनों काम एक साथ कोनी होते तेरे पे। तू एक बात भूल रही है के मैं ससुराड़ में रहूँ हूँ, और वो भी तेरे कारण। ये सारा काम मन्ने करना पड़े है। यार, मेरी तो खुद की इज्जत होगी, क्यों लुटाण पे तुल रही तू? जै इज्जत तेरे पल्ले होंदी तो तू आड़े पड़ा पांदा? उस चीज का दोषी मन्ने मत ठहरावे, सारी गलती तेरी है, तेरी काम करने की नीत कोनी। और तेरी कमाण की नीत सै, आड़े हराम का पड़ा खाण लाग रहा तू, अपना वहां भी झांक ले। आया बड़ा काम आला। अच्छा तो आड़े ठाठ दे रखे हैं। क्यां की ठाठ सै? ठाठे सै। नू बता दे। ना, 1 रुपये की भी भड़क सै तेरै, हैं? बताइए, चीनी चाह पत्ती कड़े तै आवै, बेरा है? अरे वे मैं ल्याके दूँ थारे घर नै, हैं? सारा फुकट का काम करण लाग रहा हूँ, अर फिर भी ना की ना। हाँ, तो काम तो करणा पड़ेगा, तो टूक खाणी है तो, सीधी सी बात सै। दुनिया में इसा कौन सा बटेऊ है जो गोबर भी गेरै और उसकी टूकां तसल्ली कोनी? अच्छा, तो इब तू नू चाहवै है, तन्नै मैं सिंहासन पर बिठाऊं और फिर तेरे ती भोजन ग्रहण करवाऊं मैं? बाळू कुत्तन पाड़ राखी हूं मैं, जिसा मिलै ना उसा गिट लिया कर। अर नू बता, सारे दिन का कड़ै मरै था तू, इस कमरे की हालत कोनी दीखदी तन्नै? हैं? तेरा बाप आवै ग्यान संगवान खातर। तो थोड़ा बहुत मधु, हाथ पां तू भी हिला लिया कर। मैं हाथ पां हिला लूंगी, तेरे के सर पर धर के नाचूंगी, तेरा के अचार घालूंगी मैं? के तड़ भुगवावा मन्नै? खामखा मेरा बापू टेंशन में आ जाएगा, मुझे देखेगा तो। प्लाट में जा रहा था मैं। प्लाट का भी काम नहीं करे होगा फिर तन्नै। अरे सारा गोबर गेर आया। उड़ै लुक के बीड़ी चुस्का आया होगा, बेरा मन्नै तेरी जात का, मन्नै मत चलावै। ये किसी लुगाई है तू? अन बंडला का बिल भी मेरे सर पाड़ेगी तू? तेरे बाबू की उधार चाल है, कदे मेरा नाम बिल पाड़ दे तू। बिल पाड़ भी दिया तो भर देगा तू उस बिल नै? औकात देख अपनी के है। अरे तू मेरे घर ना चाल, राणी के ज्यूं रखूंगा। अरे कारी मत रे ताजमहल में, जब बारिश आ जा नै तो महीने ती थारे टूंड का पाणी कोनी लिकड़ै बाहर। अरे बढ़िया है तो सै, तेरा स्विमिंग पूल में नहाण का जी करया करै, उत्ते सै, नहा लिया कर। उड़ै तो मींडकां नै कूद कूद के अपनी जान दे दी, अर घणी बकवास ना छाट मेरी गेल। ठीक सै, जो कहा जा नै वो काम कर दे। या तेरी कॉफी सीळी होगी। हाँ तो गरम करके ले इसनै। पकड़े। बात बात में सीळी करवा दिया। फूकी जा गैस, तेरा बाप भरवा के जा सिलेंडर। बेदिमाग का गधा, मेरे बंडाणा था यो। आकर मर ले। बाबा जी, या है मेरे बेटा की बहू। इब इसके दिन चढ़ रहे हैं। अच्छा, माई की बेटी। माई। हाँ बाबा। इसकी कुंडली में ना छोरी छोरी लग रखी है, छोरा की आस कोनी। बाबा, या के बात बोलण लाग रहे हो आप? मैं कोनी बोलता, भगवान ने जो मेरे ते बताई है, वो मैं थारे आगे बताण लाग रहा हूँ। ठीक सै? बाबा, कोई ऐसा उपाय बताओ जिसतै छोरा हो जा, कोई भभूति दो। भभूति तो दे दूंगा, पर उसतै एकली तै काम कोनी चालै। तो और के करना पड़ेगा जी? थारा घर में बहुत बड़ा संकट है, वो संकट या सारी वा कर रहा है गड़बड़। तो ये संकट किस तरह दूर होगा? यो संकट होगा, तीन हवन करने पड़ेंगे। करवावांगे जी, बताओ कद कद करवाने हैं? तू तो हवन करवा लेगी माई की बेटी, पर तेरा घर आला तो कोनी मानना है। उसका स्वभाव तन्नै बेरा है ना, रोले करण लाग जाएगा। इस बात का बेरा पड़ती है तो वहाँ पाखंड है, पाखंड है। बाबा जी, या बात तो कती साची है, पर आप ही बताओ किमे राह घाट। रास्ता यो है माई की बेटी, तीन हवन करूंगा थारा नाम लेके। रात नै करने पड़ेंगे 1-1 बजे, 2-2 बजे। एक हवन होगा शमशान घाट में, ठीक सै? रुपये 51,000 रुपये लागेंगे। 51,000? ठीक सै बाबा जी, कोई बात कोनी, करवा दो आप हवन। अर ना तो आण की जरूरत है, मैं एकला मंत्र करूंगा, थारा नै भगवान सुथरी सुनेगा, थारा घर में छोरा हो जाएगा। या बहुत बढ़िया बात सै, जितने पैसे लागेंगे दे द्यांगे, पर छोरा होना चाहिए। जब मन्नै कह दी, जुम्मा लेण लाग रहा हूँ। अर सुण, खुश हो के रुपये दिए, जी ना दुखाइए, न्यू लागण नहीं गा उधर मैं। ना ना जी, मन्नै जो चीज चाहिए वा मिल जाएगी तो राजी होकर दूंगी पीसे। कोई बात कोनी, तू रुपये पहुंचा दिए, और उसे दिन सामान मंगा के अर मैं हवन चालू कर दूंगा। ठीक सै जी, बताओ कद दूं पीसे मैं? के तू तड़के दे जा। हाँ। के आज दे जा रुपये। ठीक है, तो सांझ नै पहुंचा दूंगी मैं। जितनी जल्दी करेगी ना, उतनी जल्दी भगवान सुनेगा थारी। ठीक सै? हाँ जी। लेट में कोई फायदा कोनी। ठीक सै जी, शाम नै पीसे लेकर आ जाऊंगी मैं। और किमे देखो ना, डांगर ढोर का, भैंस भी दूध कम दे है। सारी बीमारी घर की है, क्यों संकट नाचै थारा घर नै। अरे ये हवन होंगे ना, सब किमे खत्म हो जाएगा, घर में सुख शांति हो जाएगी और सब क्यां की खुशी मिलेगी थारे नै। ठीक सै बाबा जी, जिस तरह कहोगे न्यूए करांगे। इजाजत दो जी। नमो नारायण। नमो नारायण। जोत बत्ती करते रहियो, राम के नाम लेते रहियो, सवेरे शाम अर गां नै रोटी दिया करो माई की बेटी। हाँ जी, वो बीच में रह गया था यो काम, तो इब ना रोज देवांगे रोटी गां नै अर सानी भी गेरूंगी। और बताओ, खागड़ तै ना गुड़ भी खुआ दिया था मन्नै तो। सब तै बड्डा धर्म सै, गऊ की सेवा करोगे ना, उसका फल मिलेगा थामनै। ठीक सै बाबा जी। पहुंचा दिए रुपये, मैं सामान मंगवा लूंगा। अरे हवन मैं कर दूंगा, ना थामनै आण की जरूरत है। हाँ। हवन होए पाछे थारे धोरै बेरा कर दूंगा। आगे फिर मैं जो थामनै भभूति देणी है, के देणी है, वो मैं आप पहुंचा दूंगा। ठीक सै जी। माँ, दाऊ ढाल कर दिए, ज्यूकर उस बाबन कही नू ए। मधु, के होणा जाणा है? खड़ी और कर ले एक बी नै। ये ड्रामे कर रखे तन्नै ये। बाबू, ड्रामे कोनी, इसकी नजर तारै है। बाबा धोरै जाके आए थे हम, उसने बताई सै, जुकर वो कहोगा ना, नुए करांगे, छोरा हो जाएगा इसका। क्यों घर का नाश करण लाग रहे हो थाम? किते बैठण उठण जोगा छोड़ोगे कि नहीं? बाबू, इसमें उठण बैठण आली कौन सी बात आगी? दादा बनेगा तू दादा, वो भी पोता का, पोती का नहीं। जो नसीब में हो वो मिलेगा। बाबू, नसीब तो बनाणा पड़या करै, अपणे हाथ तै लिखणा पड़या करै। मानो कोनी नै, तुड़वा दिया सत पता। मैं नू कहूं थी, चुप हो जाओ, चुप हो जाओ, माने कोनी। तेरे तै पहले ही कही थी, मेरा बाबू के आण तै पहले सारा काम कर ले, पर नहीं, सांझ वाई करना, सांझ वाई करना, ले आई करवा दिया मां से। यो ए टाइम करना था मन्नै तो, और फिर अपने घर खातर करूं हूं, आपके समझ में कोनी आवै के? तेरे समझ में कोनी आंदे के? परसों चौराहे में के धर के आई है, नरेश की बहू गाल दे थी। अच्छा, मैं धरूं हूँ, दुनिया में और लुगाई कोनी के? देखी है उसने दाऊ। बाबू, के देखी है? वो तो सौ झूठे मरे थे ना जब पैदा हुई थी, सारां तै झूठी लुगाई तो वा सै। बाबू, वा तो खुद टूने टोटके करदी हांडी जा है, अपनी देहली कै आगै धर के गई थी, मन्ने देखी थी, जब पकड़ी मन्ने, जब धरे उसके। छोरी, तू चुप हो जा, कोई अपने घर नै नहीं बड़न देगा, ये लक्षण रहे तो ना आप किते बैठ सकते। बाबू, किसे कै बैठ के आपां नै करना के है, कोई आपां नै बिठा के राजी कोनी, दुनिया जलै सै देख देख के। अर फिर हम अपने घर में करां हां, बाहर थोड़ी जावां किसे कै करण। अरे म्हारे घर में चाहे किम्मे करां, दुनिया कौन सै बोलण वाली? बता कौन सी लुगाई कह मन्ने ले चल उस धोरै, कोई उसकी चोटी नहीं पाड़ के आऊं तो मैं। तन्ने तो सह दे। कच कच के करण लाग रही है, तेरी मारी भरा हमें। बेहूदी, चाल निकल। इसका कोनी समझ में आवे। फिर इसका के कसूर है? इसे का कसूर सै, इसे का छोरा कोनी होंदा। सारा नाश इसने कर राख्या है। ये किसे दिन की हो, क्यां तमने बाबे धोरै हांडणा पड़ै, बता माँ। और थम छोरे हो, थम भी तो छोरी हो, हम भी तो थामनै इज्जत राखां हां। तो मेरा बेटा सै ना एक, इसका तो है कोनी, जब करके ये करूं सारे। जब मेरा थी वो मम्मी कपड़ी इसका है, ये तो छोरा होना चाहिए, अब छोरी के लार ला दे गया। उसने भी कोनी आण देंदे थामनै। के कर गया ना, कब रही जावे? इनका मेरे कोनी खर्चे पाटते कोनी थारे पे। तेरे खर्चे पाड़ै तेरा बटेऊ। उड़ै जा अपना घर नै, क्यों म्हारा घर पाड़न लग रही है? क्यों बाबू, ये मेरा घर कोनी, और घर पाड़न वाली इसमें कौन सी बात आ गई? तू ये सिखांदी हो इसने किमे किमे? मैं क्यों सिखाऊं सूं? अगली मेरी माँ कोनी, गोबर खा अगली। मैं बालक सूं के? माँ, मैं तेरे तै कहूं थी ना, मेरा बाबू मन्ने आड़ै देख कर राजी कोन्या, ऊपरले मन तै कही जा है, बेटी ठीक सै, बेटी रोटी खा ले। मन्ने के बेरा, अपने भीतरले में इतना काला भर रहा है मेरे नाम का। इसने तो बहू बहू प्यारी लागे है। एक दिन जब वो लात मारेगी ना, जब या बेटी याद आओगी। हाँ। श्याणा, मेरी बेटी ने किमे नहीं कह देगा, जब तक मैं जीऊँ ना, ये उरे रहोगी। अरे मन्ने तो एक बात कही थी ना, इतना बतंगड़ बना दिया। तो क्यों कह दी? म्हारी बेटी कोनी के? बेटा बहू काम कोनी आवे काल ने, बेटी ए काम आओगी। दिमाग कित था थारा? तेरा दिमाग कित सै, स्याणे घर खाणे हो हैं। किमे ना खावे, के लेवे है वो श्याणा, हैं? बाबा सै, भगत सै भगवान का। अरे भगत सही, आस पड़ोस में सब नै बेरा पाट गया और सब डरे अपने ते। तू चाल, वो टोटका कर दे जुकर करना है, बाबू तो सारा टाइम काट देगा, चाल। राज जी। क्यों, काम था? ना, काम तो के था, बस न्यू ही। बोलो, के बात है? मैं के बोलूं, बस मैं तो न्यू ही कहूँ थी, दोनों का एक सांस रहा और दोनों कितने अत्याचार सहन लाग रहे हैं। हाँ, बात तो थारी सही है, आपने भी मेरी मुंह की बात छीन ली। कसूती खरा माटी हो रही है थारी और मेरी, कोई इज्जत कोनी। फिर मेरी तो मजबूरी है, थारी के मजबूरी है? तम तो चले जाओ आड़े तै, कम तै कम तम तो आजाद हो जाओगे। मैं तो किते जा ही ना सकती। मैं भी क्यूकर जाऊं? मेरी बूढ़ी माँ आस लगाई बैठी है कि मेरे बेटा आ जाओगा, बहू ने लेके आ जाओगा, पर ना, या तो अपनी बातां में मसरूफ रहे है। कोई बात कोना, अगर तम खुद का स्टैंड लेओगे ना, तो या चली जाएगी थारी गेल्या। ये तम इतने दबो हो इसते, तो या क्यूकर जावेगी? के करूं, मन्ने मेरा घर बसाणा है। बेटा, मैं तो कोई दिन की हूँ, जिंदगी तन्नै इस गैल बिताणी है, चाहे उत रह के बिता ले, चाहे उरै रह के। तम न्यू भी तो देखो, थारे अलावा उनका सहारा ही कौन है? तम आड़ै हो, वा बेचारी एकली उड़ै दुखी हो रही। बात तो थारी सही है, मेरे तै बाध तो दुखी थम सो। आपकै तो जिंदगी भर का कलंक लागण नै हो रह्या है, अर मेरे तो कदे न कदे गाड़ी पटड़ी पर चढ़ेगी, आज ना तो काल मान नै जाओगी। देखो, उम्मीद तो या ही अक मैं नहीं तो कम तै कम तम तो अपनी जिंदगी सुथरे ढाळ जियो, तम तो अपना घर बसाओ, पर बेरा ना तम भी कसूती दाब में रहो। मन्नै तो अच्छा लागता कोन्या आप इस तरीके तै रहो इस घर में, जणू बटेऊ नहीं, भाणजा आड़े का। भाणजा क्यां नै, नौकर बोलो, न्यू है, मैं तो उस लायक भी कोनी। नौकर नै थोड़ी बहुत इज्जत मिल जा है, मेरी तो वा भी कोनी इस घर में। कोई बात कोनी, तम जो भी फैसला लेओ, सोच समझ के लियो, अर मेरी किते जरूरत हो तो बता दियो। मन्नै न्यू लागै है, अपणे कर्मां में यो ही सब लिख राख्या है, our new नी बेरा कितना दिन सहन करणा पड़ेगा। कोनी करणा पड़े सहन, तम न्यू करा करो, घेर का काम छोड़ दो, मैं करया करूँगी। मन्नै अच्छा ना लागता, दुनिया न्यू कहवै अक इनका बटेऊ गोबर गेरै सै। देख लियो कदे फिर भी कलेश करै ना। कोई ना, तम बताइयो ही मत ना, तम न्यू ए कह दियो अक मैं करके आया हूँ घेर का काम, मैं टाइम तै उठ के कर आऊँगी। ठीक सै जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। धन्यवाद की के बात सै, बटेऊ तो भगवान समान होया करै, अर इस घर में के मानते ही कोन्या। आप जाओ, चलो, इस घर में कोई तो समझै है मन्नै कि हाँ, इस घर का बटेऊ सूं मैं। हाँ माँ, बता के कह थी? अरे न्यू कहूँ थी, बहू तै दवाई दुआ दी है, अर बाळक पेट पड़ जाएगा उसके। जिस तरियां बताई है ना दवाई देणी, उसे तरियां लेणी है, कोई ऊक चूक ना कर दियो। ठीक सै माँ, दवाई तो उसनै लेणी है, मन्नै थोड़ी, तू मन्नै बताण लाग री। उस तै ही बता दी, अर तू धोरै खड़ा रही है, न्यू कह मेरे स्यामी ले दवाई, तन्नै बेरा है ना उसका, किसी है वा। मन्नै तो बेरा ही सै, लेकिन अपणे तै बाहर थोड़ी है। अरे वा बाहर नै भी चाल्लै है, मन्नै बेरा है। तू किसी बात करै माँ, तू टेंशन ना ले। जो घणी बोलेगी ना, दो मार के दवाई दुआ देंगे। हाँ, चाहे किसे तरियां देओ दवाई उसनै, पर देणी है। तो दे देंगे, तो टेंशन क्यों मानै है? चिंता तो मेरे ही सै, अपणे घर की नाम ना चालेगी। थारे चिंता कोनी, ना तेरे बाबू के, ना तेरे। वा बात सही सै माँ, लेकिन दाऊं तसल्ली तो करी होगी ना, छोरा ही होगा ना। भाई, एक बारी दवाई लेण दे, बाळक पेट पड़ जाएगा ना, फिर दोबारा लेके जाऊंगी मैं। देख लिए माँ, तन्नै जो करणा हो ना, वो कर ले। मन्नै सिर्फ छोरा चाहिए, सीधी सी बात। इस बात की मारी तो छोरी भी उसके मामा कै छोड़ राखी है कि उसका मनहूसा आया इस घर पर ना पड़े। कोई बात ना, चिंता तो हो रही है मेरे भी। वही बात है, काल नै तू दुखी पाओगा, एक छोरी हो है अर फिर दूसरी जै होगी तो खर्चा बढ़ जाएगा। आगे आगे महंगाई का टाइम सै, के के करेगा तू? वा तो बात सै ना माँ, या मैं समझाण लग रहा हूँ। दो दो छोरी हो जाएंगी, तड़के उनके परथाले भी करने पड़ेंगे। और के, और छोरी की संभाल है ना, बहुत करनी पड़े है भाई, बहुत घणी। ब्याह तै पहले भी और ब्याह पाछे भी। तो वो तो करनी पड़े माँ, तन्नै बेरा आजकल जो केस होण लग रहे। और सौ चिंता हो जाए छोरी की तो, और फिर चाहे कितना ही धन दे ले, आगले फिर न्यू कहेंगे, "इब हमने यो चाहिए, इब हमने यो चाहिए", मुंह पाड़े हैं खूब। सही कह माँ तू तो। हाँ। लेकिन मेरला बाबू मान जाएगा कि ना? क्यां तै जिक्रा करणा है उनका आगे? तन्नै बेरा मेरे बाबू का सुभाव का, जब बेरा पट गया ना, खाल नै खा लेगा। बेटा, इब्बे क्यों बताणी है? छोरा है, पाछे बता देंगे। फिर भी माँ, बाबू के कानां में किते खबर पड़ गई ना, तन्नै बेरा है, बाबू एक तलाक तो अपनी मानना कोनी था। जै तेरे बाबू के कानां में खबर पड़ भी गई ना, तो तू भी घर तै बाहर अर गैल मैं भी। या तो सही, तन्नै भी दिखै है, क्यों न्यू भी घर तै बाहर निकलण के सांग हो रहे हैं। और रे, थोड़ी देर चली जाऊं ना बाहर नै, जब वे बरड़ाण लाग जाए कि जा रही थी, क्यों गई थी, तू तो चुगली करे है, कसूते पीछे पड़ जाए मेरे, लुगाइयां की तरियां वो भी। और मधु, वा मान गई? मधु तो अपनी ही है, वा तो माननी पड़ी है, वा भी नुए चाहवे है, छोरा हो जा, लोगां का मुंह बंद हो जा। ठीक सै, चलो, कोई तो है अपने पक्ष में। और रे, ठीक सै, बस जो तेरे तै बात कही है ना, ध्यान में राखिए, अच्छी तरियां दवाई दे दिए। तू टेंशन ही ना ले माँ। हाँ, कदे तू मन्ने नू कह, माँ तन्ने तो नू कही थी अर मन्ने तो नू कर दिया। फिर उलाहना नहीं ओटूंगी। कोई बात ना, तू बता दिए मन्ने एक बार फेर भाई किस तरह देणी है, मैं दे दूंगा दवाई उसने। ठीक सै तो रोटी खा ले हवा, फिर मन्ने बताइए। ठीक सै। दवाई ले ली ना, तो ये मेरी बात सुन, मीठा मीठा खाणा है, चटपटा नहीं खाणा। माँ, मीठा मीठा के खाया जा है? जब नू कह दी, ये परहेज हैं इस दवाई के और ये पुगाणे हैं। ये के परहेज होए माँ? नू कह्या करें, बाळक हो जब तो जो जी करे ना, वही चीज खाणी चाहिए। इब्बे ये परहेज पुगा ले, बाद में खा लिए जो तन्ने खाणा हो। मीठा तो मन्ने भी ना भाया करे। बताऊं के, जरूरी है मीठा खाणा इस दवाई पे? ठीक है, कोशिश करूंगी। तू अपना सोचै, तन्ने नू कोन दिखे? इस घर का नाम ना चलाणा है हमने, हैं? वंश बेल किस तरह आगे बढ़ेगी? तम तो अंधविश्वास में बड़ रहे हो। अर मैं नू कहूं कुछ ना होणा जाणा इनते। क्यों कोनी होणी जाणी? पागल सैं के लोग सारे? भगवान पे विश्वास रखो माँ, उसके आगे जोत बत्ती करया करो। के धरया है इन फंडां में? वो भी भगवान का ए भगत सै, जिसने या दवाई दी थी। तन्ने बेरा है अच्छी ढाल, तन्ने लेके गई थी मैं। तम मान्यो तो हाथ कोन्या माँ किसे की। ठीक सै, तमने जो करणा है वो ही करोगे। ये तू मान्ने है के? अर तेरी ही भलाई सै इसमें, मैं तो काल ने मर जाऊंगी। बेटा के बिना कोई जात ना पूछे लुगाई की, कित राजी हो रही है तू। तुम भी माँ कसूते आंधे होगे, बेटा है बेटा, बेटा है बेटा। ए बेटी तो पराई हो है, हैं? थमने कौन संभालेगा? बेटी क्यों पराई हो है माँ? जै समझे तो बेटी बेटा तै कम ना है। तू भी तो किसे की छोरी है अर मैं भी तो किसे की छोरी हूँ। जब यो घर बस रहा है। मानू हूँ, मैं बेटी हूँ अर तू भी बेटी है। मेरा बेटा हो रहा है, ठीक? अर पाछे मेरा भाई भी है, तेरा के है? ठीक है माँ, तमने जो ठीक लागे। ठीक है नहीं, जो बात समझाई है ध्यान में राख लिए। जै नमकीन खाती पकड़ी गई, देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। घर तै बाहर ही पाओगी, इस घर में नहीं जगह होगी फिर तेरी। ठीक सै, कोन्या खाऊं। हाँ, जा, और सामान सुमान ना ठाइए भारी, ध्यान राखिए। ठीक है। सोच समझ के चालना है इब। ठीक है माँ, ठीक सै। दाऊ हो जाएंगे तो मामा भी ना फिर लेके जाएंगे। होता ही होगा इब तो। महाराज जी, जो आपने हवन करे हैं ना, उन तै फर्क लाग्या मन्ने घर में। माई, थाम नै तो फर्क लाग्या है, मन्ने दिखण लाग रह्या रे। वे फर्क कोनी, पड़ोसी तंग करण लाग रहे थाम नै, बेरा भी कोनी पड़ता थाम नै। इब थारा घर का आगे 5 दिन पहले सामान कोनी टेक रख्या था? हाँ। फिर अड़चन तो आवा है। और महाराज जी, इस बहू का चेहरा में देखो कितना फर्क है। हाँ, फर्क तो मन्ने भी लाग्या है। नू करिए माँ की बेटी। हाँ। जब 51,000 के हवन होए थे ना, इब का 1.25 लाख के होंगे। क्यों? थारा सारा घर बांधूंगा। 21 दिन हवन चालेंगे दिन रात। 21 दिन? हाँ। और 1.25 लाख लागेंगे? 1.25 लाख लागेंगे, जै तन्ने पोता लेना है तो। महाराज जी, 1.25 लाख भी देऊंगी मैं तो, पोता चाहिए मन्ने, फिर तो कोई दिक्कत नहीं आओगी ना? नू बताण लाग रह्या मैं, दिन रात मैं आंखें कोनी मीचूंगा, हवन का आगे बैठूंगा, इतने जाप होंगे, गिनती में भी कोनी आओ तेरा। ठीक है, पड़ोसी के किम्मे कर लियो, ये काला पानी जाइयो, पर थारा घर ने कुछ कोनी होगा, चौगरदे तै राह बंद पाओगे। ठीक है, जड़ै भी आओगे ना, ओड़े बाबा दिखेगा, जोण सा राह में आओगे ना, ओड़े बाबा दिखेगा। के कौन आओगा भीतर, के करके जाएंगे? कुछ नहीं, उल्टा इनको ऊपर पड़ेगा। बस महाराज जी, हमने यही सुख शांति चाहिए, म्हारे ऊपर है ना कोई भी आँच नहीं आवे। काला पानी जाइयो, जब भी थारा आँच कोनी आओगी, ना इस बेटी का कोई दुख होगा। आँच आँच नहीं माई, कोई थारे कानी गलत नजर तै भी कोनी देखे। नू ना मानिए, यो भगवान के पर रहा हूँ। बहुत कड़ी तपस्या कर रखी है मन्ने, ठीक सै। ना ना महाराज जी, मेरे मन में तो ये बात आवे ही कोनी कि आप ढोंगी हो। ढोंग करूँ ना, कै दिन रहूँ इस डेरा में, ठीक सै। ढोंग का वाए बात, रिजल्ट तो आओगा, आज नहीं तो तड़के। इतने साल हो लिए हैं, जो भी माई आवे ना, सबका गोदी में बालक ए पावे है। एक का तो 12 छोरी हो रही थी, 13वां छोरा होया है। मन्ने भगवान का आगे इतनी अरदास करी, हे भगवान, इस माई कने बेटा दे दे। और उसके खातर मन्ने 51 दिन की तपस्या करी थी। मेरे पैरां में छाले, कीड़े न्यू हो गए थे जख्म, पर मन्नै ना टाला कोनी करी, कि वा माई की बेटी बहुत दुखी थी। महाराज जी, आप बहुत महान सो, लोगां के संकट काटो हो, उनकी मनोकामना पूरी करो हो, इतना दुख बर्दाश्त करके ना। संकट मैं कोनी काटता, मैं तो भगवान का आगे प्रार्थना करूँ हूँ, भगवान का भजन करूँ हूँ, थारे बरग्यां की पुकार है, भगवान का आगे पहुँचाऊँ हूँ, वो सुणै है। वकील हूँ मैं, जज ऊपर बैठा है, फैसला वो करे है। हाँ महाराज जी, बस सबकी सुण के मैं उरै आई थी, मेरी झोली में भी लाल घाल दो। ले माई की बेटी, या दवाई है, गऊ का दूध में दे दिए इसने, खाली पेट सवेरे सवेरे। अच्छा। एक चुटकी उस दूध का में मिला के, हाँ, तरेड़ा की ले लेगी। अर 1 घंटा पाछे रोटी खा ल्यो या फल फ्रूट खा ल्यो, दवाई लिए पाछे 1 घंटा कुछ नहीं खाणा इसने। ठीक है महाराज जी, नुए करांगे। अर 1,21,000 रुपये पहुंचा जिए, मंगलवार तै हवन शुरू कर दूंगा मैं। ठीक है महाराज जी, पहुंचा दूंगी मैं। और बताओ? बस, कल्याण होगा थारा, घर में सुख शांति होगी, अन्न धन के भंडार भरेंगे, सब क्यां की मौज होगी। जो घर में कमी है ना, वा भी पूरी हो जाएगी थारे। बस महाराज जी, यो ही चाहिए था मन्नै तो। जय हो बाबा। नमो नारायण भगत जी। नमो नारायण। आजा बेटी। नारायण, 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 नारायण। जय श्री राम, राम। देख, चुपचाप खड़ी है। अरे, एक हफ्ता पहले लाख रुपये दिए थे, कित गए? कित तै देऊं? मन्नै उस बाबा तै दे दिए। हवन भी करवाया है, इब दोबारा तै भी हवन करेंगे वो, 51 दिन बैठेंगे तपस्या पे। माँ, ये बाबा बुबा कुछ ना होते, अंधविश्वास है यो, लोगां नै ठग के जाते रहे वे। बेटा, वो बाबा इसा कोनी जो लोगां नै ठगे। तेरे ती बीच में बोलण की किसने कही है? माँ मेरी खातर लाग रही है, अक बाळक हो जा, छोरा हो जा। थारा काम है रोटी खाण का, आराम तै खाए जाओ। ओ, फालतू बोलण लग रहा, घर का बटेऊ सै। बटेऊ सै ना, तो अपनी औकात में रहेगा, बीच में बोलण की जरूरत कोनी इसने। भाई, तू भी अपनी औकात में रह फिर तो, किस तरह बोल रहा है इससे? गाँव बोलूं हूँ, इस घर में टूक पाड़ै है यो। फिर टूक पाड़ै तो हक कोनी इसका? मैं इस घर की बेटी कोनी? के हक है इसमें इसका? अब छोरी कौन अपनी जमीन लेके जाया करे? मैं लेके गई तो फिर क्या करेगा? कोई कोनी लेके जा। आए मधु। ना दिखा दिए माँ, तुमने तो अपने असली रंग है। थमने दिखा दिए। क्या मैं दिखा दिए? के कहे बेचारे थारे ती? ना। तो नौकरां का सारा काम करे हो। साल हो गया थमने उरे रहते ने, के कोनी लागे है? एक आदमी का खर्चा घणा ही हो जा है, हम भुगत रहे हैं इतना। बात सुन ले, उस बात ना, ना के जलावे। लाख रुपया वाली बात कर तू, बटेऊ पै गेरण लाग री खामखा ई ने। ना बाबू, आड़े बेइज्जती कोनी करवाई जा। मन्ने कोनी बेरा था मेरी माँ इसी है, ऊपर ऊपर तो मीठी बिजली बन रही है। ठीक सै माँ, इतनी भुंडी लागू ना, तो चली जाऊंगी अपने लेके, रह लिए तू। तू भी तो रोज धमकावे है, आज हमने धमका दिया तो बुरा मानने की कौन सी बात है? आज हमने धमका दिया तो कौन सी बड़ी बात सै? एक बात बताऊं माँ, वो पति है मेरा और मैं इसकी पत्नी हूँ। हम दोनों चाहे हम आपस में धमकावां चाहे किम्मे करां, थारा बीच में बोलण का कोई मतलब ना बनता। अच्छा, इब हम किम्मे कोनी लागते तेरे? असली गलती तो मेरी है, जो मैं इसने धक्के तै आड़े ले आई। घर का काम कोनी बनाता, साचली बात कह दे। ठीक सै भाई, इब कर लूंगी, इब समझ में आगी। पीहर भी मेरा कोनी। तो जा सके है। हाँ तो जा हूँ, रह लिए तू अपने महल में। चलो जी। ये फालतू के डोंडरे करण लाग रही है। शर्म कोनी आंदी? के शर्म करूं? या किस तरह बोला थी? छोरी नै रुसा के भेजोगे? अच्छा, आज छोरी दिख गई, इससे पहले ना दिखी छोरी। वा भी तन्ने डांट रखी थी आड़े, मैं तो उसे दिन भेजू था। तो भेज देन दे, किसने रोके थे? तो मन्ने लाख रुपया हिसाब दे दो। के देवां लाख रुपया का हिसाब? बता दे तो दिया, बाबा जी दे रखे हैं। वो बाबा इस घर का नाश करेगा, सारे रुपये खा गया। अरे, किते डॉक्टर ती देन दे, कम से कम इलाज तो कर दे वे। के बात बाबू, तू मेरी खुशी कोनी चाहता के? हाँ, हाँ, बात तो या है ना असली, कोनी चाहते खुशी। थारी आंख्यां पट्टी पड़ रही है अंधविश्वास की। थारे पड़ रही है। वंश किस तरह चलेगा? ये चला देंगे वंश। क्यों ना चला देंगे? लोगां के चलण लाग रहा, छोरे हो रहे हैं, जिस जिस को दवाई दी है बाबा ने। उस भगवान की देन है सारी, और इसे घर चलाणी होंदे ना, अपना खुद का घर बसान दे। अच्छा, भगवान हो तो रोटी आगे पड़ी है, आपे क्यों कोनी जाती मुंह में? क्यां तै तोड़ के घाल्या करो। तन्ने कोनी बेरा, कई बात सुनी उसके बारे में, वो शराबी है, लंगवाड़ा है। ठीक सै, जो भी है। हद हो रही है भाई, कोनी माने। थम कोनी मानो, मेरी बात पे विश्वास कोनी करते। मेरा बेटा ने कमाया था, लगा दिया मन्ने तो पीसा, थम कर लो के करोगे। मैं तो के करूं था, मैं तो समझा सकूं हूं, सारे एक बड़ ना हो रहे हो। के बात, छोरा रोण लाग रहा? थाली बजाऊं हूँ, पूरी गली में बजा के आऊंगी। छोरी होई सै। छोरी होई सै? सब किमे लुटा दिया तन्ने, इब कड़े बड़ांगे, के जवाब दूंगा मैं बापू ने? तो बाबा तो न्यू कह था छोरा ही होगा। इसा ए बाबा था अर इसे ए तेरे कर्म। हम तो लुट गए। मेरे फोड़ दिए। बर्बाद हो गए रे, सारे पीसे उसके धका दिए मन्ने तो, और छोरी होगी। तू के बर्बाद होगी? बर्बाद तो मैं हो गया। पीसे तै भी गया और बाळक तै भी। फेर रींगती पैदा होगी। मन्ने कही थी पूरी तसल्ली करिए। अरे उसने गारंटी ली थी, सत पता करके दिया था कि तेरी गारंटी खत्म होगी, थारा बाबा भी भाज गया। या के बढ़िया पड़ गया। पूरा गांव में रुक्का पड़ रहा है, किसी के लाख रुपये लेके भाज गया, किसी के 50,000 रुपये। जिब तो माँ बेटे मान्ने कोनी। तो मन्ने के बेरा था बाबू, माँ ने पूरे चा चढ़ा रखे थे मेरे तो। तो बेटा, बेरा तो मन्ने भी कोन्या था। दुनिया ने कही, मन्ने मान ली कि छोरा होगा इसकी दवाई तै। ठीक सै, जा मार ले धोक इब छोरे की। अरे पर क्या हो गया? छोरी कम है के छोरे तै? तम क्यां तै इसी बात करण लाग रहे हो? मैं तो कदे कम कोनी मान्या करता, माँ ने कान भर राखे थे, बोला छोरा चाहिए। मैं भी न्यू सोचूं थी छोरा हो जाएगा, पर इब मेरा ना बेरा पाट गया मन्ने तो। जो भगवान चाह्या करे ना, वो ही होया करे। जिसकी किस्मत में जो हो, उसने वो ही मिल्या करे। और मैं तो बावली थी रे। हमेशा गलत काम करे थे ना, हमेशा। धक्के तै वा छोरी आड़े बिठाई और आखिरी में बुराई म्हारे सिर बांध दी और धक्के मारे उनके। श्याणा, सही। और छोरी का के कसूर है रे? पोती का म्हारी का, 5 साल की होगी, आपके मामा के बैठी है, कदे नहीं आण दी तन्ने। भगवान ने वा ए सजा दी तेरे ती। एक और आगी, इसके और धक्के मार के दिखा। ना, ना, श्याणा। अरे लक्ष्मी का रूप हो है ये, और भागवान का होया करे छोरी, तू भी तो कोई लुगाई होगी। हाँ, जब बेटी नहीं होंगी तो बेटे कित तै होंगे, मेरे समझ में आ गई श्याणा। और बेटे ना कित तै ब्याहोगे? हाँ, कोई ना, अपनी पोती ने ल्याऊं, जाके संभालूं उसने। संभालूं कोनी, माफी मांग ले, बहुत है। ठीक है श्याणा। पीसे तो भुगते जांगे। ठीक है। अर तू कै दिन घर में पड़ा रहेगा, काम धंधा कर ले किमे, इसकी बातां में अड़ जा रही है। ठीक सै बाबू, गलती होगी मेरे पे, इब कोनी अड़ूं। बेटा, इब तो आपां कढ़ाई करांगे, माता का प्रसाद बांटांगे, छोरी होई है ना अपने। कढ़ाई कोनी, छोरी का दिसोटण करूंगा, पूरा गाम ने बेरा पटेगा। ठीक है श्याणा, करांगे, दिसोटण करांगे। अरे उस छोरी ने लिया उसके मामा के तै? हाँ भाई, लिया। अर आंदा मधु ने भी ले आइए। ठीक सै, मधु पे भी गलती माननी पड़ेगी मन्ने तो। ठीक सै, संभाल ले बहू ने।